राम राम सा। आज मैं शनिवार री थाने आज बात हुणाऊं, तो आप जरूर हुणजो सा। तो सा बात हुणो के जणो मने ही हौसलो मिले धके, थे हुणो जणो, सब्सक्राइब करो जणो, लाइक करो जणो, मने धके हौसलो मिले। तो मैं आगे भी आपरे वास्ते कोई नयो वीडियो ला सकूं। तो आप कोई भी लोग लाइक कमेंट जरूर करनो चाहिए, बेन री सपोर्ट आप जरूर करनी चाहिए। तो मैं थाने आ शनिवार री बात हुणाऊं। एक गांव में एक ब्राह्मण है जको रोज मिंदर जावे पूजा करने, रोज मिंदर पूजा करने जावे न के एक दिन वा मिंदर जावे सुबह सुबह न के वा शनि भगवान है जको होमा आवे, होमा आवे जक वो ब्राह्मण कनूं वो निकलन ढूको न के वा शनि भगवान होमा आडा फिर गया। जण कह्यो के भाई थे कुण हो? ब्राह्मण कह्यो के भाई मैं तो हूँ शनि देव। तो के हिद जाओ? के मैं तो जाऊँ के नगरी में राजा लागण ने वास्ते जाऊँ के, जको के मने पासो मती घिर, आडो क्यों फिरे मारे के। तो के मैं तो सा मिंदर जाऊँ, राजा ने थे मती लागो। राजा ने थे अगर शनि थे लाग जावो तो के राजा के हेंग प्रजा दुखी हो जाई, गांव नगरी वाला म्हे कोई के खावों के। तो के काई करूं के, किनी न किनी के मैं लागूं के। तो के मने लाग जावो, मैं ब्राह्मण हूँ जक मैं तो राजा कनूं मोंगन खाऊं तो के मारो तो पेट निकल जाए। तो वा काई कोन के भाई थने लाग जाऊं, थने कितो लागूं के, 7.5 साल लाग जाऊं के। के नहीं सा, 7.5 साल तो के घणो वे, पछे इतो माऊ के झट झालीजे कोनी के। तो 5.5 साल लाग जाऊं के। नहीं, 5.5 साल ही हेलो वे के भाई तो कोई झट झालीजे। तो के कितो लागूं, 2.5 साल लाग जाऊं के। नहीं। तो के थू ही कह दे कितो लागूं के भाई हवा पोर तो ही के मने शनि भली लाग जावो के। तो वा हवा पोर तो ही वा शनि उनमें लाग गयो ब्राह्मण में। ब्राह्मण जावे मिंदर, मिंदर जावे न के वा मिंदर में पूजा पाठ कर करूं, वा सेवा दूजी कर मिंदर हूँ पासो आवण ढूको न के बीच में नदी आई, नदी आई न के वा देखियो भाई नदी में हाथ पग धो लूं, पसी ज के जाऊं। तो वा जिते वा मिंदर निकल परो नदी खनू हाथ धो परा थोड़ो उरी आवण ढूको न किसान रो खेत आयो न के भाई ए मोटा मोटा मतीरा। देखिया न ब्राह्मण रो मन डिगो। तो भाई मतीरा ले परो न ब्राह्मण आपरे बुओ बुओ जावे। धके गियो न के भाई मतीरा भारा घणा है, अठे बे जाऊं के खेड़ी हेटे जको के थोड़ो के विश्राम ही हो जाई, पसे के जातो रेऊं। तो वा ब्राह्मण है जको वो बे गयो खेड़ी हेटे, खेड़ी हेटे बैठो न के वा मतीरा दोनों ही कन दिनोड़ा, एक अठीन इण गोडे खन पड़ियो, एक इण गोडे खन पड़ियो। जिते न शनि भगवान है जको मिनख रो रूप बणन गया राजा रावळे के एक ब्राह्मण है जको के वो बैठो के खेड़ी हेटे बैठो ब्राह्मण, ब्राह्मण बैठो के किसान रे खेत रे खने जको के उने के थोरे के लड़कों रा के दोनों रे सिर काटियोड़ा अन गोडो नीचे दबायोड़ा अन बैठो के। के राजा ने रीस आई जना मेलिया सैनिकों ने के जाओ के रो ब्राह्मण है के मारे के लड़कों रा शीश काट दिया के। वा यों कन वा ब्राह्मण ने उठे राजा रावळे पेश करियो, पेश करियो जन वा राजा तो आपरे आदेश दे दियो के भाई इने हमें हूली री सजा दो, दूजो तो काई दो। तो वा होने री हूली घड़ाई राजा, राजा होने री हूली घड़ान ने आपरे हूली माथे चढ़ावण नी तैयारी करे, तैयारी करे न वा ब्राह्मण है देखियो के भाई आपो तो के भाई एड़ो कोई अन्याय करियो कोनी। ब्राह्मण ने ध्यान पड़ गो के भाई मने शनि देव लागोड़ा है। वा यो करन वा हूली माथे चढ़े न के वा हूली टूट गई, टूटी जण बणाई भला सोंदी री घड़वाई, सोंदी री घड़ाई न के वा सोंदी री हूली माथे चढ़े न के वा ही टूट गई। जण चढ़ाई पीतली हूली घड़ाई, तो पीतली हूली माथे चढ़ाई न के वा पीतली हूली टूट गई। टूटी न राजा देखियो आ काई बात हुवे। तो लोह री घड़ाई के लोह होरे हार टूटे कोनी, तो लोह ही टूट गो। टूटो जड़े वा उने तो हवा पोर रो शनि हो जाए उतर गयो। उतर गयो न के वा राजा के भाई बात काई है, हूँ आप जान ब्राह्मण खन जान बूझूं के भाई आ टूटे काई हिसाब की। तो जान ब्राह्मण खने जान पेश होया राजा, जान पेश होया न के वा जान पूछ्यो न के ब्राह्मण तो बैठो आपरे राम राम करे, राम राम जपे बैठो। के भाई ब्राह्मण रे खने कठे गया तो के दो के मतीरा लियोड़ा है, अन मने तो के अई हाँ के जान आन के कह दियो के भाई थारो लड़का रा शीश कटियोड़ा, मारा लड़का तो वे बैठा के पाग थी मैदान में दड़ियो रमे के, अन मारे के हाँ भाई के ब्राह्मण रे मार देव तो ब्राह्मण ने, हमार पाप रो भागी बण जाव तो के। जण ब्राह्मण कहे के राजा बात तो हासी है, कूड़ी काई कोनी। मने के शनिवार के मने लाग शनि देव आया मारे होमा, हूँ मिंदर जातो जण मने के हूँ के राजा ने लागने जाऊं, जण मैं कह्यो राजा ने लागो जण राजा री प्रजा दुखी हो जाई, इण वास्ते के मने लाग जावो। जको म्हे तो राजा खनूं मोंग तांगन खावां के। इण वास्ते के मने हवा पोर रो के भाई शनि लागोड़ो हो, जणो के म्हारे के भाई मैं एक किसान रे खेत में दो मतीरा तोड़िया जको के थारा लड़का रा सीस बिण गया के। इण वास्ते के भाई थे मने अठे आदेश दियो जण अठे होळी रो आदेश दियो जण मने होळी माथे आणो पड़ियो। अने हमें मने हवा पोर रो शनि म्हारे पूरो होगो जण इण वास्ते के भाई ए मतीरा पासा बण गया के। जण राजा कह्यो के भाई शनि देव ने राजा याद करिया के हे शनि देव, आप मोटो कुणी नी है, शनि देव आप हेंगूं मोटा हो, आप मोटो कुणी नी है, और आप शनि देव कोई भी टोटो आप ही भोंग सको के भाई, म्हूं तो कीं हो नी सके के। राजा कहे भाई, आपां तो के भाई शनिवार रो आपां तो एकावणो ही करो, शनिवार रो पूजा पाठ ही करो, दोहन ही करो, शनिवार रो दोहन करियोड़ो बो हेंगूं धके है। शनिवार रो दोहन कांई करणो है के भाई तेल है, तिल है, गुड़ है, एड़ा कोई आपे दान कर सको, उड़द है, एड़ी चीज आपे दान कर सको। जण भाई कह्यो के भाई उणे बिरामण कह्यो के भाई राजा थे तो भाई लखपति हो, पइया वाला हो, मोटा मोटा दान करो, म्हारे हीरका कांई दान करी के। जण शनि देव कह्यो के भाई छोटो आदमी कोई दान कर सके तो उड़द री दाल, तेल, गुड़, तिल ए दान कर सके के। तो वा यूं करन वा शनिवार रो राजा ही आपरे शनिवार रो एकावणो करणो हरू करियो, शनिवार रो दान करणो हरू करियो। अन वो बिरामण ने आपरे धन दौलत घणी देन राजा आपरे घर बेर करियो के भाई बिरामण रे हमार म्हारा हाथूं हत्या हो जावती अन मैं कठे ही के छूटतो कोनी। तो सा आ शनिवार री छोटी सी बात होती। अन आप ही जरूर प्रेम हुणजो, अन प्रेम हुणो जण आपने ज्ञान मिली। अब आप प्रेम हुणो नी जण म्हारो ही थोड़ो कयो, मैं देखूं भाई म्हारो लोग वीडियो देख रहा है। तो सा राम राम।